जय जय सियाराम, जय भोजपुरिया माटी और जय भोजपुरिया समाज। तो आज बाबा गोपालपुरिया ना बात करी है काशी में विराजमान माँ अन्नपूर्णा जी के। रउआ सब है मने जाते होगा बनारस, बार बार आदमी जाला, भगवान शिव के दर्शन करे जाला, ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथ जी के दर्शन करे जाला, गंगा जी में नहाए जाला। लेकिन रउआ साथ मालूमो होई कि उन्हें ना जवन विश्वनाथ गली बा वही में माँ अन्नपूर्णा विराजमान बाड़ी। दिव्य मंदिर बा माँ अन्नपूर्णा के। और सबसे बड़ा खासियत ई बा ना कि कहल जाला पूरा बनारस के का महाराज, पूरा विश्व के जौन भोजन पानी बा वो माँ अन्नपूर्णे तो डेली, यहाँ तक कि शिव भगवान शिव भी माँ अन्नपूर्णे उन्हों के प्रसाद पवावेली। तो जब भी जाई अब काशी विश्वनाथ के दर्शन करी, अब बगले में ये माता के दिव्य स्थान बा, वहाँ जाई या देखी। अगर समय पर जाई न तो वहाँ भोजन पानी नहीं महाराज, प्रसादी के व्यवस्था रहेला, भर पेट प्रसादी मिलला। इतना दिव्य वो प्रसाद होला कि रउरा खा के न सही में तृप्त हो जाए। तो वो पूरा फ्रिया बा, फ्री में बा। आप हजारों आदमी खाला हुआ में, तो रउरो जाई और प्रसाद पाई। प्रसाद पौले की बात आप का करी कि 11 रुपया, 21 रुपया, 51 रुपया, जितना रउरा मने अपनी सामर्थ्य अनुसार, अपनी श्रद्धा अनुसार वहाँ दान करी। वहाँ दान करब में तो वहाँ वो फ्रियो में दे देला लोग। माई अन्नपूर्णा के फोटो बा वहाँ, तो वो रखले बा लोग, तो फ्रियो में दे देला लोग। लेकिन रउरा मतलब कुछ दान करे तो बहुत अच्छा रही। और दान कैले की बात रउरा ये जो देखी जौन बा माई अन्नपूर्णा के फोटो, ये फोटो रउरा के दिलो, ये फोटो मत बुझी, ये साक्षात माई अन्नपूर्णा के आशीर्वाद बा। तो ये का हुई, ये जब रउरा फोटो ले आई या घर में रसोई घर में रुआ लगा दी। जब मैंने पूजा पाठ करी तो इहों के मैंने एगो अगरबत्ती दिखा दिल करी। लेकिन मैं हम रुआ बताओ तनी, अगर श्रद्धा विश्वास से रउदा ये फोटो ले आके अपनी रसोई घर में लगाओ तनी। हम ही कहते नहीं कहते कि प्राण प्रतिष्ठा करे खाई लगा दी रसोई घर में। देखी धन धान अन्न के बरकत शुरू हो जाई रौरी दुआरे पर। जे भी आई कबो बिना खैले वापस ना जाई। इतना अन्न धन के मने भंडार भर जाए और अन्न। और जब अन्न दबा महाराज ना, तो जो लोग कमाता का खाती पेटवे खाती ना, तो भोजन पानी के बहुलता हो जाए रौरी घर में। लेकिन श्रद्धा विश्वास राखल बहुते जरूरी बा। और श्रद्धा विश्वास पूर्ण रूप से राखत नहीं तो हम कहत तमारी अपने घर में लगा के देखी, माँ अन्नपूर्णा के साक्षात कृपा रोड पर बरसे लागी। तो जब भी रुआ बनारस जाई, ये मंदिर में जरूर जाई, प्रसाद पाई, आई फोटो ले आकर रसोई घर में जरूर लगाई। या देखी ये जौन प्रकृति बा ना, ब्रह्मांड बा, वो माँ के ही आशीर्वाद से बा। आई जौन ब्रह्मांड के उत्पत्ति भइल बा ना, और जौन शिवा कहल जाला ना, शिव शक्ति से ही भइल बा महाराज। तो शक्ति के बिना सब कुछ अधूरा बा। तो एक बार प्रेम से बोली जय माता जी।